एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें तुंदा स्वागत। जगमोहन शर्मा कोला खबरां सुनो। पैह्लें खास-खास खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे नमीं शिक्षा नीति दा मुक्ख जोर शिक्षा ते म्हारत राहें नौजवानें गी आत्मविश्वास उपलब्ध करोआने पर दित्ता गेआ ऐ, तां जे आत्मनिर्भर भारत दा निर्माण कीता जाई सकै। केंद्री सेह्त मंत्री हर्षवर्धन होरें आखेआ ऐ जे सरकारै कोविड-19 टीका लोआने पर लाई गेदी समें दी पाबंदी चुक्की लैती ऐ तां जे टीकाकरण दी रफ्तार बधाई जाई सकै। अवंतीपुरा च हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादिएं दी छप्पने आह्ली थाह्रै दा पता लाइयै उसी नश्ट करी दित्ता गेआ ऐ ते कल बारामूला जिले दी गुलमर्ग थाह्र मुक्की गेदिएं खेलो इंडिया स्यालू राश्ट्री खेड्ढें च जम्मू कश्मीर तगमे जित्तने आह्लें दी सूची च पैह्ले नंबरै पर आया ऐ। हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे इस ब'रे दे बजट ने शिक्षा गी रोजगार ते उद्यमिता कन्नै जोड़ने लेई सरकार दे जतनें दा होर अग्गें विस्तार कीता ऐ। उ'नें आखेआ जे इस ब'रे दे बजट च सेह्त दे मगरा सारें शा मता ध्यान शिक्षा, रोजगार ते उद्यमिता उप्पर दित्ता गेआ ऐ। एजुकेशन को एम्प्लॉयबिलिटी और एंटरप्रेन्योर कैपेबिलिटी, उससे जोड़ने का जो प्रयास किया गया है, ये बजट उनको और विस्तार देता है। इन्हीं प्रयोगों का परिणाम है कि आज साइंटिफिक पब्लिकेशन के मामले में भारत टॉप थ्री देशों में आ चुका है। पीएचडी करने वालों की संख्या और स्टार्टअप इकोसिस्टम के मामले में भी हम दुनिया में टॉप थ्री में पहुंच चुके हैं। ग्लोबल इनोवेशन इंडेक्स में भारत दुनिया की टॉप 50 इनोवेटिव कंट्रीज में शामिल हो चुका है और निरंतर सुधार कर रहा है। उ'नें आखेआ जे नमीं शिक्षा नीति च इलाकाई भाशाएं दे इस्तेमाल च बाद्धा कीता गेआ ऐ ते माहिरें दी जिम्मेदारी बनदी ऐ जे ओह् इ'नें भाशाएं च बेहतरीन समग्री पेश करन। आत्मनिर्भर भारत बनाने लेई इस ब'रे दे बजट च शिक्षा दे क्षेत्र लेई पुट्टी गेदी गैंईं बारै इक सेमिनार च उ'नें आखेआ जे आत्मनिर्भर भारत बनाने लेई जरूरी ऐ जे युवाएं च आत्मविश्वास होऐ। उ'नें आखेआ जे एह् आत्मविश्वास तां गै होग जिसलै नौजवानें च अपनी पढ़ाई ते अपनी म्हारत पर भरोसा होग। 21वीं सदी के भारत में 19वीं सदी की सोच को पीछे छोड़कर ही हमें आगे बढ़ना होगा। साथियों, हमारे यहाँ कहा गया है, विद्या ऐसा धन है जो अपने पास सीमित रखने से नहीं, बल्कि बांटने से बढ़ता है। इसलिए विद्या दान श्रेष्ठ है। नॉलेज को, रिसर्च को सीमित रखना देश के सामर्थ्य के साथ बहुत बड़ा अन्याय है। मोदी होरें आखेआ जे भारत ने हाइड्रोजन कन्नै चलने आह्लियें गड्डियें दी अजमाइश कीती ऐ ते देश गी ऊर्जा दे क्षेत्र च आत्मनिर्भर बनाने लेई हाइड्रोजन ईंधन ते हरित ऊर्जा दा मता म्हत्तव ऐ। उ'नें गलाया जे ग्रीन एनर्जी ऊर्जा दे क्षेत्र च साढ़ी आत्मनिर्भरता लेई बड़ी जरूरी ऐ, इसलेई बजट च घोशत हाइड्रोजन मिशन इक बड़ा बड्डा संकल्प ऐ। भारत ने इ'नें गड्डियें दी अजमाइश करी लैती ऐ ते हून हाइड्रोजन गी गड्डियें दे ईंधन दे रूपै च इस्तेमाल कीता जाई सकदा ऐ ते एह्दे लेई आपूं इंडस्ट्रीज रेडी बनाने लेई असेंगी मिलियै अगड़े बधना होग। केंद्र सरकारै अस्पतालें च कोविड टीकाकरण लेई समें सीमा हटाई लैती ऐ ते 24 घैंटे टीकाकरण दी खुल्ल देई दित्ती ऐ। केंद्री सेह्त मंत्री हर्षवर्धन ने अज्ज इस फैसले दी तस्दीक करदे होई आखेआ जे हून अस्पतालें लेई एह् जरूरी नेईं ऐ जे ओह् छड़ा इक तैय समें सीमा दे अंदर गै टीका लान ते ओह् कुसै बी समें टीकाकरण कार्यक्रम गी बधाई सकदे न। उ'नें आखेआ जे एह्दे नै टीकाकरण अभियान गी रफ्तार देने च मदाद होग, कीजे एह्दे नै मते शा मते लोकें गी फायदा पुज्जग। केंद्री सेह्त सचिव राजेश भूषण होरें इक प्रैस कांफ्रेंस च जानकारी दित्ती जे कोविड-19 टीकाकरण लेई 9 बजे कोला लेइयै 5 बजे तोड़ी टीका लाने दी अवधि हून हटाई लैती ऐ। देसै च अजें तोड़ी 1 करोड़ 56 लक्ख कोला मते लोकें गी कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका लाई दित्ता गेआ ऐ। राश्ट्रपति रामनाथ कोविंद होरें बी अज्ज राजधानी दिल्ली दे आरआर अस्पतालै च एह् टीका लोआया। केंद्र ने सब्भनें प्राइवेट अस्पतालें गी कोविड टीकाकरण केंद्र दे रूपै च कम्म करने दी खुल्ल देई दित्ती ऐ। सरकारै आखेआ ऐ जे एह् फैसला प्राइवेट अस्पतालें दी क्षमता दा 100 फीसद इस्तेमाल यकीनी बनाने लेई कीता गेआ ऐ। एह्दे शा पैह्ले छड़े उ'नें प्राइवेट अस्पतालें गी कोविड टीकाकरण केंद्र दे रूपै च कम्म करने दी खुल्ल दित्ती गेई ही, जेह्ड़े आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैह्त इलाज करोआने लेई दर्ज कीते गेदे न। सरकारै आखेआ ऐ जे प्राइवेट अस्पताल तां गै कोविड टीकाकरण केंद्र दे तौरा पर कम्म करी सकङन जेकर उंदे कश लोड़चदी गिनतरी च एह् टीका उपलब्ध होग। सरकार सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी निर्देश देआ करदी ऐ जे कोरोना दे टीके गी बचाइयै जां भंडार करियै नेईं रक्खेआ जा। मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर हून होर बेहतर होइयै 97.06% होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें च 13,000 लोक कोविड थमां नरोए होए न। अजें तगर 1,08,12,000 मरीज बल होई चुके दे न। पिछले 24 घैंटें दे दौरान कोरोना वायरस दे तकरीबन 15,000 नमें मामले बी दर्ज कीते गे न, जेह्दे कन्नै देसै च कोविड दे अजें तगर सामने आए दे कुल मामलें दी गिनतरी 1,11,39,000 शा मती होई गेई ऐ। सेह्त मंत्रालय ने आखेआ जे पिछले 24 घैंटें दौरान 98 लोकें दी मौत बी होई ऐ। मुल्खै च अजें तगर 1 करोड़ 56 लक्ख शा मते लाभार्थियें गी कोविड शा बचाऽ आह्ले टीके लाए जाई चुके न। अवंतीपुरा च सुरक्षा बलें आतंकवादियें दे छप्पने आह्ले इक ठकाने दा पता लाइयै उसी तबाह करी दित्ता ऐ। सीर पस्तूना आह्ले जंगली इलाके च आतंकवादियें दे ठकाने बारै इक टकोह्दी सूह् थ्होने परैंत जम्मू कश्मीर पुलस, 42 राश्ट्री राइफल्स ते सीआरपीएफ दी 180 बटालियन ने इलाके च तुपाई आह्ला अभियान चलाया। इस दौरान हिजबुल मुजाहिदीन आतंकी संगठन दे इक ठकाने दा पता लाइयै उसी नश्ट करी दित्ता गेआ। पुलसा मुजब आतंकवादियें दे छप्पने आह्ली एह् थाह्र कोई 7 फुट लम्मी, 5 फुट चैड़ी ते 4 फुट उच्ची ऐ। उत्थुआं हिजबुल मुजाहिदीन आतंकी संगठन दी ऐतराजजोग समग्री बी बरामद कीती गेई ऐ। त्राल पुलसै थाने च इस बारै रिपोर्ट दर्ज करी लैती ऐ। पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें नौकरी दौरान पूरे होने आह्ले पुलसकर्मियें दे परिवारें ते आश्रितें दी भलाई बेहतरी लेई 1 करोड़ रपेऽ दी रकम विशेष कल्याण राहत दे तौरा पर मंजूर कीती। 20-20 लक्ख रपेऽ दी रकम हैड कांस्टेबल मोहम्मद ते सिलेक्शन ग्रेड कांस्टेबल मोहम्मद शब्बीर, बिशन दास ते मोहम्मद शफी दे आश्रितें लेई जारी कीती गेई ऐ। एह्दे शा पैह्ले इनें परिवारें गी 1-1 लक्ख रपेऽ दी रकम खीरी रसूमात लेई बी दित्ती जाई चुकी दी ऐ। एह्दे च 4.5 लक्ख रपेऽ दी रकम एसपीओ जफर हुसैन खान दे सीडब्ल्यू फंड चा मंजूर कीती गेई ऐ, जेह्ड़ा बमारी कारण पूरा होई गेआ हा। तोआईं 5 लक्ख रपेऽ दी रकम कांस्टेबल जीडी विजय कुमार दे आश्रितें दे हक्कै च बी जारी कीती गेई ऐ, जेह्ड़ा मजदूरा पुलवामा च इक आतंकी हमले दौरान शहीद होई गेआ हा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। जंगली जियें जैंतुएं सरबंधी अज्ज कुल संसारी ध्याड़ा ऐ। एह् ध्याड़ा जंगली जियें ते रुक्ख बूह्टें दे बारे च जागरूकता पैदा करने लेई मनाया जंदा ऐ। 20 दिसंबर 2013 गी संयुक्त राष्ट्र महासभा ने 3 मार्च गी विश्व वन्य जीव दिवस घोशत कीता हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जंगली जियें जैंतुएं दे संरक्षण दे कम्मै च लग्गे दे लोकें गी इस मौके पर नमन कीता ऐ ते आखेआ जे भारत च शेरें, तेंदुएं ते चित्तरें समेत होरनें केईं जंगली जानवरें दी गिनतरी च उप्परोतली बाद्दा होआ करदा ऐ। उनें आखेआ जे लोकें गी देसा दे जंगलें दे संरक्षण ते जंगली जियें जैंतुएं दे सुरक्षत आसरमें गी यकीनी बनाने लेई हर मुमकिन कोशश करनी लोड़चदी। पत्नीटॉप ते सनासर च सैलसफा ते उत्थूं दे मकामी उत्पादें गी बढ़ावा देने लेई रामबन च इक कमेटी दा गठन कीता गेआ ऐ, जेह्दा मकसद कम्म रोजगार दे मते मौके पैदा करना ऐ। एह् फैसला जिला विकास कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें बटोत च लोआए गेदे हफ्तावार कार्यक्रम ब्लाक दिवस दौरान अज्ज लैता। साढ़े रामबन आह्ले संवाददाता रविंद्र किचलू ने जानकारी दित्ती ऐ जे ब्लाक दिवस आह्ले कार्यक्रमै च जिला विकास काउंसल ते ब्लाक विकास काउंसलें दे मिंबरें दे अलावा पंच, सरपंच, म्युनिसिपल काउंसल ते होर बी लोक शामल होए, जिनें अपने-अपने इलाके दियां मंगां ते मुद्दे डीसी हुंदे सामने रक्खे। पुंछ जिले दे मंडी इलाके दे सदर बाजार च जंदी रातीं चोरें चार हट्टियें च सन्न लाइयै माल सम्यान ते नकदी चोरी करी लैती ऐ। साढ़े जिला संवाददाता अनुभव मिश्री ने आधिकारिक जानकारी दे हवाले कन्नै खबर दित्ती ऐ जे चोर सन्न लाइयै चौं हट्टियें च बड़े, जिंदे च हार्डवेयर ते बजाजै दियां हट्टियां शामल न, ते लक्खें रपें दा सम्यान ते नकदी बी लेइयै नस्सी गे। दकानदारें इस घटना पर सोआल पुट्टेआ ऐ जे रातीं पुलसा दी गश्त दे बावजूद बी चोरी कि'यां होई सकदी ऐ। पुलसा आखेआ ऐ जे इस घटना दे सरबंधै च मामला दर्ज करियै अग्गें दी कार्रवाई शुरू करी दित्ती गेई ऐ ते तौले गै अपराधियें गी फगड़ी लैता जाग। शेर-ए-कश्मीर एग्रीकल्चर यूनिवर्सिटी जम्मू दे पुंछ आह्ले कृषि विज्ञान केंद्र ने मैह्कमा बागवानी ते राश्ट्री ग्रामीण आजीविका मिशन दे सैह्योग कन्नै मते झाड़ देने आह्ले फल ते सब्जियें दी रड़ करने बारै इक सिखलाई कार्यक्रम दा सरिस्ता कीता ऐ, जेह्दे नै करसानें ते बागवानें गी मता ते म्यारी झाड़ हासल होग ते ओह् मता मनाफा खट्टी सकङन। कार्यक्रम दे शुरू च सीनियर वैज्ञानिक डाक्टर अजय गुप्ता होरें इस सिखलाई कार्यक्रम दे म्हत्तव ते मकसद दे बारे च जानकारी दित्ती। उ'नें दस्सेआ जे एह्दे च सखेत्तरुएं गी फलें ते सब्जियें दी रड़ करने दे कन्नो-कन्नी उंदी सांभ-संभाल ते उंदे शा मता मनाफा कमाने लेई उंदा अचार, जैम, जैली, चटनी, जूस, टाफियां बगैरा त्यार करने दे बारे च बी सखाया जाग। खेलो इंडिया स्यालू खेड्डें च जम्मू कश्मीर ने पदक तालिका च पैह्ली थाह्र हासल कीती ऐ। जम्मू कश्मीर ने इ'नें खेड्डें च 11 सुन्ने दे, 18 चांदी दे ते पंज कैंह् दे तमगे जित्ते। पंजें दिनें दा एह् खेड्ड आयोजन 26 फरवरी गी रम्भ होआ हा ते कल कश्मीर दे बारामूला जिले च गुलमर्ग च संपन्न होआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 26 फरवरी गी इस प्रतियोगिता दा उद्घाटन करदे होई आखेआ हा जे खेलो इंडिया स्यालू खेड्ड प्रतियोगिता जम्मू कश्मीर गी स्यालू खेड्डें दा प्रमुख केंद्र बनाने बक्खी इक बड्डी गैंह् ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सड़क कोई 8 घैंटे तोड़ी बंद रौह्ने दे बाद गड्डियें दी आओजाई लेई ब्हाल होई गेई ऐ। अज्ज बडलै रामबन जिले दे बनिहाल इलाके च पस्सी दा मलबा सड़का पर पेदा होने कारण ट्रैफिक बंद करी दित्ती गेई ही, जिसी सरबंधत एजेंसी आसेआ हटाइयै सड़का गी गड्डियें दी आओजाई लेई खोह्ल्ली दित्ता गेआ। इक अधिकारी मुजब, अज्ज गड्डियें गी श्रीनगर थमां जम्मू आह्ली बक्खी औने दी खुल्ल दित्ती गेदी ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे नमीं शिक्षा नीति दा मुक्ख जोर शिक्षा ते म्हारत राहें नौजवानें गी आत्मनिर्भर बनाना, उंदे अंदर आत्मविश्वास उपलब्ध कराने पर दित्ता गेदा ऐ, तां जे आत्मनिर्भर भारत दा निर्माण कीता जाई सकै। केंद्री सेह्त मंत्री हर्षवर्धन होरें आखेआ ऐ जे सरकारै कोविड-19 टीका लोआने पर लाई गेदी समें दी पाबंदी चुक्की लैती ऐ, तां जे टीकाकरण दी रफ्तार बधाई जाई सकै। अवंतीपोरा च हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादियें दी छप्पने आह्ली इक थाह्रै दा पता लाइयै उसी नश्ट करी दित्ता गेआ ऐ ते कल बारामूला जिले च गुलमर्ग थाह्र मुक्की दियें खेलो इंडिया स्यालू राश्ट्री खेड्डें च जम्मू कश्मीर तमगे जित्तने आह्लें दी सूची च पैह्ले नंबर उप्पर आया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।